जय जोहार संगवारी हो, मैं हूं संतोषी। स्वागत है आप मन के अपन यूट्यूब चैनल सीजी ब्लॉगर संतोषी में। तो संगवारी हो, बहुत दिन के बाद जेन हे आप मन से बात करत हौं, काबर कि मोर घर में बहुत बड़ी परेशानी रहिस हे। तो बहुत से कमेंट करत रहिस हवय कि का बात है कि वीडियो नहीं डालत हस दीदी, ऐसे करके। तो संगवारी हो, घर में अगर कुछ होथे ना, तो तन तो रहिथे, लेकिन मन काम नहीं करे, है ना। यही प्रकार के मोर स्थिति रहिथे। अगर कुछ प्रॉब्लम होथे, तो मन बिल्कुल नहीं करे कुछ काम करे के। तो का बात रहिस हे, आप मन ला बता देथौं। तो एक छोटे से लापरवाही इंसान के तकदीर बदल देथे, है ना। आप मन सुने भी होहा, अउ ज़्यादा कुछ तो मैं नहीं कहूँ, अउ कहे की स्थिति में भी नहीं हौं। अच्छा भी नहीं लगत हे बताना, काबर कि मोर जो भी परेशानी रहिथे, मैं किसी से नहीं बताऊँ, है ना। यहाँ तक कि मैं अपन जो मइके फैमिली है ना, ओला भी नहीं बताऊँ। बताथौं तो सिर्फ अपन भगवान से, भोलेनाथ से, माता रानी से, काबर कि दुनिया में इंसान ला बताए में मोला कोई इंटरेस्ट नहीं रहय, है ना। जानही तो वो मन बाद में, लेकिन भगवान सब कुछ करने वाला हे, वही रक्षा करथे, वही हमर मन के जेन हे सहायता करथे। तो संगवारी हो, हमर यहाँ जो बाबूजी रहिस हे, आप मन देखे हो, है ना। तो एक लइका जेन हवय, बाइक चलात रहिस हे, अउ बाइक चलाते हुए जेन हे वो ह उखर मन के एक्सीडेंट कर दिस। तो बहुत बुरी तरीका से जेन हे उखर पैर में लगे हवय, अउ अभी भी जेन हे ओमन हॉस्पिटल में हवय। वो नज़ारा ला आप मन ला नहीं दिखा सकूँ, काबर कि मैं खुद नहीं देख सके हौं। इतना ज़्यादा वो लइका ह जेन हे करे रहिस हे लापरवाही पूर्वक। तो हर वो माँ बाप से कहना चाहत हौं मैं ह कि लइका ला जेन हे ना, ए प्रकार के बाइक आप मन ह मत दव, ताकि उमन ह किसी के ऊपर ऐसे मत चढ़ा सके। इतना बड़े रोड हवय, रोड ला नहीं देखिस, अउ मॉर्निंग वॉक में गे रहिस हवय। सुबह सुबह, 3-4 साल हो गया, वो ह सुबह सुबह जात रहिस हे, अउ लगभग छः-सात झन जात रहिस हे, तो किनारे से अपन आत रहिस हे, लेकिन वो लइका जेन हवय ना, सीधा आके उनकर ऊपर चढ़ा दिस। तो एमा जेन हे हमर बाबूजी के पैर में लग गे हे, बहुत ज़्यादा लगे हवय। तो कोई मतलब नहीं होय संगवारी हो, वीडियो अपन घर परिवार के जेन हे ऐसे डालना, मोला कोई पब्लिसिटी अउ फेमस होए बर इंटरेस्ट नहीं है। बस मैं तो अपन सुख दुख ला बांटे बर जेन हे यूट्यूब म काम करत हवं, मतलब जो मोर याद हे ओखर लिए, अउ अपन घर के ये सब स्थिति ला दिखाना ठीक नहीं रहय, है ना। संसार के सामने में ये सब मोला अच्छा नहीं लगे। तो बस यही बताना रहिस हे मोला कि अपन प्यार अउ सपोर्ट जेन हे बनाए रखियो संगवारी हो, है ना। दुख अउ सुख तो भगवान के ऊपर छोड़ देथौं मैं ह। अउ ये सब म जेन हे हमन ला बहुत बड़ी नुकसान भी होइस हे, काबर सियान रहिथे तभी घर म ध्यान रहिथे, घर म हमर कोई आदमी है कि नहीं है, ऐसे लगत हे। सुबह सुबह हमन सोए रहे हन, सोए रहे हन तभी हमन ला फोन आइस हे, तो सोच सकथव कितना बड़े हमन ला झटका लगिस होही। मोर पतिदेव तुरंत गइस हवय, तुरंत हॉस्पिटल लेके गइस हे, बड़े वाले हॉस्पिटल ले, प्राइवेट हॉस्पिटल, ओमा हवय ओमन ह माँ के साथ में। मोर देवर देवरानी तो शहर में हवय, तो ओमन ऊपर जेन हवय अभी खाना पीना के सब जितना हे उतना सब ओमन ह देखभाल उहाँ करत हे। ओकर बाद यहाँ आए के बाद फिर हमन ह करबोन, हमर पतिदेव जावत हवय। अउ फिर दुकान हे संगवारी हो, आप मन देखे हो दुकान ला जेन हे बाबूजी ही संभालत रहिस हवय। ओखर गैर मौजूदगी म जेन हे मैं ह देखत रहे हौं, मोला बड़ा समस्या लगत हे। हमन पति पत्नी ओखर भरोसा छोड़ के अपन काम म हमन ह जात रहे हवन। आज बहुत बड़े एक लापरवाही लइका के कारण जेन हे इतना बड़े हादसा हो गया, तो बहुत दुख होवत हे। बस इतना ही कहना चाहत हौं संगवारी हो आप मन से, है ना। तो कई झने भाई बहिनी मन ह जेन हे मोला बोलत रहिस हे, तो यही ला जेन हे आप मन ला बता देवे दे मैं ह। बाकी इच्छा नहीं होवय मोला कुछ काम करे के अभी। अउ ये सब म जेन हे हमन ह तीन झन, मतलब मोर ननंद आए हवय, मोर ननंद बिचारी बहुत ज़्यादा वो परेशान हवय, जैसी स्थिति में रहिस हे, खेत खार गे रहिस हे, वही स्थिति में वो ह घर में आए हवय हमर, अउ मोर साथ देवत हे, उहाँ देरानी साथ देवत हे। मतलब बहुत बहुत किस्मत वाले हौं मैं ह, जो मोला अइसना देवरानी समझदार अउ अइसना ननंद देवर मिले हवय। तो हम तीन झने हवन, जेन अपन सुख दुख ला हमेशा बांट लेथन। बाकी किसी के सामने जेन हे हमन ह कुछ हमर नई ऐसे हम बतावन, जो स्वर्ग रहिस हे हमर घर में, स्वर्ग के समान रहिस हे। काबर हर घर में कलह अउ झगड़ा लड़ाई देखथौं, लेकिन मोर परिवार में जेन हे बहुत ही अच्छा से जेन हे चलत रहिस हे। परमात्मा की कृपा हवय, जेन ह ओमन ला सही सलामत रख दिए हे। नहीं तो इतना बड़े हादसा में संगवारी हो, आदमी के कुछ भी हो सकथे। तो साक्षात भगवान जेन हे मोर परिवार के रक्षा करिस हे, हमेशा ऐसे ही करत रहय। तो आप मन ह प्रार्थना करिहव कि उमन ह जेन हे जल्दी तंदुरुस्त हो जाए, स्वस्थ हो जाए, अउ बढ़िया से हमर घर में जेन हे, है ना, खुशियाँ फिर से आवय। तो यही बताना रहिस संगवारी हो। तो चलो फिर मैं आप मन से विदा लेथों, अउ जय जोहार, जय छत्तीसगढ़।